कल्याण क्लिनिक में अखियुनि जी बीमारी खां एहतियाती तदबीरूं। कराची में शुरू थियल अख जे इन्फेक्शन वारो वायरस हाणे तेज़ी सां सिंध के ॿियनि शहरनि में फैलजण लगो है। संदसि इलामतूं कुछ इन रीत आहिनि: हल्को बुखार, ज़ुकाम, मथे में सूर, अख जो गाढ़ो गुलाबी थी वञण, अख जो सुजण शामिल आहिनि। बीमारी में को ख़तरो ना है जेकॾहिं वक्त ते इलाज थिए त। हेठियुनि ॻाल्हियुनि ते अमल करणु ज़रूरी आहे। मुतासिर माण्हू खां पासो कंदा, बार बार हथ साबुण या सैनिटाइज़र सां वॉश कंदा, ॿिए कंहिं शख़्स जी इस्तेमाल शुदा कपिड़े सां मुंहुं साफ़ न कंदा। इन्फेक्शन वारे माण्हूअ खे अखियुनि जे डॉक्टर सां जल्द राब्तो करणु खपे। इन्फेक्शन वारो माण्हू उस गर्मीअ में कुछ ॾींहं न निकिरे। इन्फेक्शन वारो माण्हू थधे पाणीअ बर्फ़ सां बार बार अखियुनि खे थधो करे। मुतासिर शख़्स गुलाब जो थधो पाणी ऐं मेथाकिलोर ड्रॉप्स जा 2 क़तरा सुबुह ऐं शाम अखियुनि में विझे। जज़ाकल्ला ख़ैर जो कमु सम्झी पोस्ट शेयर कयो, थी सघे थो कंहिंजो भलो थी वञे।